ହଉ କାଇଁ ଲଗଲା ନିଦ୍ରାବତୀ ମାତ କୋ ଜାଗାରେ ଘର ଲୋମ କଲା ତୁରି ତ ମୁଁ ଜାଣି ନ ପାରଇ ସତ ନିଦ୍ରାବତୀ ମୁଁ ଜାଣି ନ ପାରଇ ସତ আরে ঘন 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 রে মোর বীণার মাদ কেড়ে সবদলো নিদ্রাবতী যে ভেন তোর কানরে পথর আজ নিদ্রাবতী তো কানরে পথর কানরে পথর কানরে পথর আগো তিনি সন্ধ্যা বেড়ু মুখির পান দেলি গাই গোত্রী বেড়ু মু নাম কুরটিন ଆଉ କାନାମ ପାଶରୀ ଦେଲି ନିଦ୍ରାବତୀ ମୁଁ କାନାମ ପାଶରୀ ଦେଲି କାନାମ ପାଶରେ ଦେଲି ନିଦ୍ରାବତୀ ମୁଁ କାନାମ ପାଶରେ ଦେଲି ଆଗ ଖୋଜ ଖୋଲ ଖୋଲ ତୋର କାନର ଖାପ ମୋ ଡାକ ଶୁଭିବ ନିଦ୍ରାବତୀ ଯେ ଦେଖ ଆଉ ଆଇବୁ ଯାଇगे ତୁ ତ ଗମ ମାତ ହେଲେ ଆଇବୁ ଯାଇगे ତୁ ତ ଆଇବୁ ଯାଇବୁ আইবো যাইবো চাচা এ মা ডাকি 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 কিলো হেলি হালিয়া নিদ্রাবতী মোহন দেবী মু কলা ভালিয়া মোর সভাকু বেগে চালিয়া নিদ্রাবতী মো যাইগে বেগে চালিয়া সভাকু বেগে চালিয়া নিদ্রাবতী মো সভাকু নিজে চালিয়া আরে কাই রে গলা মো সাত ভৌণী কাই রে গলা মো সাত ভৌণী মো সাত ভৌণী মো সাত ভৌণী আজ জীব তো মথুরা হাট লো ভৌণী আজ জীব তো মথুরা হাট জীব তো মথুরা হাট লো ভৌণী জীব তো মথুরা হাট মথুরা হাটরা যেতে অছই ধর্মী ये किणीब भौणी बेगे कौछि बेग मोर जाइगे आसीब होबे गलो भौणी मो जाइगे आसीब मेग जाइगे आइब कुल भौणी जाइगे आइब बुणे केड़े सुंदर गो मोर भौणी लेखां को बनरे रहिल न देल तो देखां मु जाइगे डाकुती ये कालो भौणी मु जाइगे डाकुतिया जाइगे डाकुचे कालो भौणी जाइगे डाकुचे का काई लोगला मो दिव्य सुंदरी काई लोगला मो गेला सुंदरी मो नेला सुंदरी मो दुल्हा सुंदर मोर जाए ग पड़िया हेला लो भौणी मो जाए ग पड़िया हेला मो गाय ग पड़िया हेला लो भौणी गाय ग पड़िया हेला বাড়িলি 13 লক্ষ টঙ্কা লো ঝুণা সারি দেন আগো 12 লক্ষ টঙ্কা মু যাই গো বাড়িলি 13 লক্ষ টঙ্কা মু ঝুণা সারি দেন আউ মথুরা কু দিব বলিলো ভৌণী হেলে মথুরা কু দিব রাত করিব কাইকি ভৌণী এতে মন কাতর কি পাই ভৌণী সতে ছেচা পথর তম কানরে ছেচা পথর লো ভৌণী তুম কানরে ছেচা পথর কানরে ছেচা পথর লো ভৌণী তো কানরে ছেচা পথর আলো বাটরে কি পরা ধন সর্প খাইলা বাটরে কি পরা তোতে বাঘ খাইলা মোর যাই গ পড়িয়া হেলা লো ভৌণী মো যাই গ পড়িয়া হেলা মো যাই গ পড়িয়া হেলা লো ভৌণী যাই গ পড়িয়া হেলা আলো ধন্য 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 লো মোর ভৌণী বড়া কো মন্দিরে কো বাটকে পকাই দেলা
ମୁଁ ଜାଣି ନ ପାରଇ ପରାଲୋ ଭଉଣୀ ମୁଁ ଜାଣି ନ ପାରଇ ଗାଈ ଗପାଣି ନାଲ ଭଉଣୀ ଗାଈ ଗପାରୁଣୀ ଏକା अरे एक बार हरी बोलो হ্যালো ধিক ধিক ভଉଣୀ ତୋ ଜୀବନ ସତା ମା ପୁତ ଖାଇକେ ମତେ ପାଇଛି ତୋତା ଆଉ ଜୀବନ ଧରିଛ ସତେଲ ଭଉଣୀ ହେଲେ ଜୀବନ ଧରିଛ ପାଞ୍ଚ ଛଅ ଛଅ ଆହୁରି ଏକ ହଁ ସାତ ଭଉଣୀ ଆହୁରି ଏକ ବାର ହରି ବୋଲ আলো তোপরি ভেন্ডিয়া যদি মু হইথান্তি তোপরি ক্ষেত্র যদি মু হইথান্তি মু শূন্যକୁ ଡେଇଁ ପଡ଼ନ୍ତି ଲୋ ଭଉଣୀ ମୁଁ ଶୂନ୍ୟରେ ଡେଇଁ ପଡ଼ନ୍ତି আরে কাইরে গলারে মরুরঙ্কর তনু কেমন্ত প্রকারে লো ধরিছ জীবন মোর ডাক ন চুণ বহন লো ভৌণী মো ହରି ବୋଲ ସାନ ଭଉଣୀ ତାକୁ ତ ପିନ୍ଧେଇଲା ମାଛ ଲାଗିବ ଛଅଟା ଛଅଟା ହଉ ହରି ବୋଲ ହରି ବୋଲ আলো কাইকি ভৌণী তোতে মন বিচার তো কানরে পড়িলা কিলো ছেচা পথর মোর ডাক ন শুণু এথর লো ভৌণী মো ডাক ন শুণু এতର ডাক ন ଶୁଣୁ ଏଥର ଲ ଭଉଣୀ ଡାକ ନ ଶୁଣୁ ଏଥର আছি তো জীবন বড়া দৌড়ি হাতে মতে পাইছি তোতা আউ জীবন ধরিছু সতেল ভৌণী হে জীবন ধরিছু একা কোবনরে তোতে পরা বাঘ খাইলা কোবনরে তোতে পরা সর্প ধরিলা মোর যাই গ পড়িয়া হেলা লো ভৌণী মো যাই গ পড়িয়া ଗୋଟାଏ ଗପଡ଼ିଆ ହେଲା ଲ ଭଉଣୀ ଗୋଟାଏ ଗପଡ଼ିଆ ହେଲା আরে আনো আনো পিলেরা এ বেনিয়া খুড়া মারি করি দেবি তোতে মুন্ডর পোড়া মোর যাইগে হইবু ছিড়ালো ভৌণী মো যাইগে হইব ছিড়া ରାଇକେ ହୋଇବ ଚିଡ଼ା ଲ ଭଉଣୀ ରାଇକେ ହୋଇବ ଚିଡ଼ା আলো কাইকি ভৌণী সতে মন কাতর ছেটা পথর মোর ডাক ন চুণু এথর লো ভৌণী মো ডাক ন চুণু ଏ ନିଦ୍ରାବତୀ ଏ ଶୁଣ ଶୁଣ এ বয়ে
କେତୁଟା ହେଲା ରେ ଗଣେ 7 ଜଣ ହେଲେ କି ହେଲେ 7 ଏ ଯାରେ ଖଦିଆଣୁ ଯାରେ ତ ଦ୍ୱାରା ହବନି କାମ ହେଁ? ହଉ ଶୁ अरे ଆଇଲା सब पार्टी करना तुनी बड़ो हेला हऊ अरे काहार नंदन कार गोगला हाज मते बाछी कह ये धन नाम तोहन मु जानिबी के मते मातर रे नंदन मु जानिबी के मते मातर ଗୋଟେ ଗୋଟେ ତ ବାନ୍ଧିବ କୋଉଠି କହିଦେ ଟିକେ ନା ନା ए काई पार्टी करतो रे हाँ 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 आलो मोहर डाक किलो समुद्र लहणी मोहर डाक जे मामे घोड़ घोण तुम्हें आस्था न छाड़िल धीरी मो देवता हेले ना को कही दिन ଯାଉ ସିଆଡେ ଗଡି ଗଡି ଯାଉ ସେ ଲୁଟ ମାରିଦିଅ हाँ हो आगो छाड़ो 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 ये बेनऊ ताले खा तुम पाई मथुरा हाट जीव ये का मोर फल तो आणिब ए कालो सुंदरी मो फल तो आणिब हाँ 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 सियाड़ी अड़े अड़े हाँ अरे सदाई दियो रे मोर मालिया बोला अरे 7 भौणी कुड़े सदाई बुबाला मोर हाट को जीवे तो परालो भौणी मो हाट को जीवे तो परा पिंडे दियो अरे ये मथुरा हाट गोटी अटई बंधन बुलंती 7 भौणी मथुरा रे ए सखी मानंकु जेबे मथुरा चलती हाटरे जाई न आंके बेपार कर आगो घन घन बाजुछि गो बंशी बेनुनाद एणे दैया चली गले करी नबी दर हासे अनाइले ये 7 भौणी हाट को चलिबे मन परा आगो भी भंगी तो मत कलेनी विचार हेटी फूल तोलिबा को जीवे भौणी मात आलो कानरे मारिबे खोसा मो भौणी बहला मथुरा हाट को जीवे ये नंदिनी पिंधाई दिया रे मोर मालिया नन
হইরে মথুরা হাটকু যেবে ଯିବେ তো সিনা মোর ফলতা বিকিব সিনালো সুন্দরী মো ফলতা বিকিব বাপ আমার সভারে অଛନ୍ତି চারি প্রকার লোক ସମସ୍ତେ ସମାନ ନୁହନ୍ତି କାହିଁକି ଆଜ୍ଞା ଗୋଟେ ଲୋକ ହଉଛି ଧଡ଼ଧଡ଼ିଆ ଆଉ ଗୋଟେ ଲୋକ ହଉଛି ନଡ଼ବଡ଼ିଆ ଆଉ ଗୋଟେ ଲୋକ ହଉଛି ଫଡ଼ଫଡ଼ିଆ ଆଉ ଗୋଟେ ଲୋକ ହଉଛି ତଡ଼ତଡ଼ିଆ ଇଏ ଚାରିଟା ଲୋକ ରହୁଛନ୍ତି ସଭାରେ କଣ କଣ କହିଲେ ମଧ୍ୟ ଭେଣ୍ଡିଆ ପିଲାଙ୍କୁ ବୁଝେଇ ଦିବା गोटे धड़धड़िया किए बाप एबे एवली गोटे पैंट सार्ट होला आर ओली गोटे पैंट सार्ट फुल पैंट पकड़ दो एटा भल लागुनी एटा काट दियो आ गोटे धरी पळास पिंदी फड़ फड़िया अर्थ हरे समस्तंक आगरे ते फड़ फड़ एटा नहीं आबुड़ा पड़ी कहू ए सेटा सीन कोन बा से लोकर लेखा से हरे धड़धड़िया किया बोला देवी कहना धड़ धड़ होई करी खाली नड़ बड़ जे पुरुण ये सबारे समस्ते समान नुहंदी बापा भेंडिया पिले रेकड़ डांस देखी जावन पचारनु तांको जदि सेटा न हबो ले तमे तांको रखि परियोनी सत कथा बापा आमे तो नवरंग करी आज्ञा शिखी जाइछु कौन ये भेंडिया पिला ने थे जदि रेकर्ड डांस नहीं डाकी नटो हरे जने पुणी भेंडिया पिला गला पलाई कहला गाई माल माल षंड के दुर्बल होई आ गाई माल माल ना षंड दुर्बल हईरे अपरा नागी थिले बड़ सुंदर देखिब बढ़िया नाटक कर दिए विलन डाकिया किस थिला रे बापा हौरे नंदन धन ये मंगला मांग पुणी करुणा बहन सबु बेले एमिति दे हस खुशी थाऊ ये भीष्मगिरी ग्राम बाप उज्जवल देहेऊ समस्त को दया रखू मात महामाई भगवती दया एवं रखी थाऊ जाई घंट घोड़ा उलो मात ठाकुराणी पूर्ण ता चरणे आंभर कोटिए जन हईरे आंबे तो मनुष्य बाप मटही बणा अरे देवता मानकु किस कहवा बाण जे जार कर्म रे फल लभुछंती इमिति गीत गाई गाई नेलाड़ू आज्ञा जड़े प्रश्न पर प्रश्न खाली पचारिया कौन कहला समस्ते नौचंदी फलदाक मंदिर को किणिगिरी किए नड़िया किणुची किए कदली किणुची किए एपेला किणुची किए कोली किणुची महाप्रभु पाखु सब फल नौचंदी मात्र बिना फल रे किए जाउछि मंदिर से बिना फल जाक किस कुह एथर हे बिना फल रे किए जाउछि मंदिर कौन रोड किणी नेल तो मंदिर रे दीपड़ा लगेयो मु कहली आज्ञा बिना फल रे मु जानि कौन होइतो मत जण बापा बुझिले सिना मुता देवी रे बुझाई तमे तो गुजुरु गाजर हेउछ बई मु कहूछि कौन तमे किस बुझुछ बणा हईरे कर्मर फलर पुणी मंदिर गला फल बोइले कर्म फल लेखंडी अरे पत्र बोइले जे कर पत्र कुहन एवं मंदिर दिया कर्मर फल जहाँ थी ता भोगिया पत्र कर पत्र ए पत्र ठारू आ पत्र कोटा बड़ ना बापा बापा को कौन करवा आम कलिकता जाइए बापा को दूर नमस्कार अर्थ कर पत्र ठुआ पत्र बड़ ना कहवा तुलसी पत्र बड़ ना हरे कर पत्र डाक देवे जोड़ुछंती भाई नत मस्तक
मुंडुटा नहींकरी जदि मुंडिया मारिल ताहले कर्मर फल जहा थिबो पाप हरण हबो जदि मुंडुटा टेकी बाप किछि लाभ नही बरे तुम्हारा मणा तमे कॉलेज पढ़िले मोर पुणी नॉलेज पड़ा मु पाठ मात्र किछि पढ़नी भाई सत कथा पाठ किछि नहीं गाहानी हेची अरे मूर्ख लोकटा को कहले पंडित से हेबो पढ़ागी लोकर मन तो नथिबो एबे पढ़थियो मात्रार घोड़ी से कोई परियो मूर्ख लोकटा पचारू से सब कथा कहरो चिंता करी देखो केते कथा अछि रे बापा कहले तो एरा सरी ए सुना गोरी गो तुम्हें किए की सुना सुना गोरी सुना गोरी फूल सुना गोरी फूल मो केड़े बासना सुना गोरी आगो सुना गोरी नई पण को रसवती नख कुण कुआ कही के पारिब मा तुम्भ महिमा सुना गोरी आगो बारी जा मुखियो ना तू तो कहा न बिना लो बारी जा मुखी मथुरा हटरे मो बेटा सीना लो बारी जा मुखी बारी जा मो केड़े सुंदर नाम तार हेब पंदर मथुरा हटरे बिकिब एथर मथुरा हटरे बिकिब एथर ए सुना गरिए आगो केते टंका मोर होइब चिना बारी जा मुखी